परमिला, ते मोला बचाए के कोशिश मत कर, ते मोला छोड़ के चले जा परमिला, चले जा। भागो, जीहूं त तोर सन, अउ मरहूं त तोर सन या। अगर आज ते मोर से शादी नहीं करबे, त ई जंगल में अपन जान दे देहूं भागो। ये ते का करत हस परमिला? आज मोर जैसे अभागा के खातिर अपन जान ला दे बर जात हस। कथस कि आज मोर साथ शादी नहीं करबे ते महूं जंगल में जान ला दे दूं। वाह भगवान, आज ते मोर से कैसे कैसे परीक्षा लेवत हस। परमिला, ते मोर साथ में शादी करे बर जिद करथस। अरे, अरे, आज ना तो ये शादी बर ब्याह कोई मजाक नोहे परमिला। शादी होथे बड़े समाज के बीच में, जिहां चार सियान साक्षी रथे। शादी होथे मंदिर में, जिहां एक दूसर के गला में जयमाला डाले जाथे। आज ये भरे जंगल, ना तो मोर पास तोर हाथ में डाले बर चूड़ी हे, ना गला में डाले बर मंगलसूत्र, ना मांग में डाले बर सिंदूर। अउ ते आज मोर साथ शादी करे बर जिद करथस। अरे मैं तोला कोन से रूप में अपन पत्नी स्वीकार करहूं परमिला? ए भागो, भागो, मोला धन दौलत नहीं चाहिए या, मोला पैसा कौड़ी नहीं चाहिए, मोला तो तोर चरण के धूल चाहिए। धन्य हस ते आज। अरे ये दुनिया में नारी नारी में भी कितना अंतर होथे। अरे एक नारी मोर माँ, जे मोला घर ले चोरी के इल्जाम लगा के मार के निकाल दिस, अउ एक नारी हस ते, जे मोर जैसे अभागा अपन जान तक ला दे बर तैयार हस। परमिला, हाँ, ते मोर साथ शादी करे बर जिद करथस, तो आजे माँ धरती के माटी ला, ए माँ धरती के माटी ला माटी झन समझबे परमिला। आज ए माटी के सिंदूर ला तोर मांग में डालत हों अउ जनम जनम बर अपन पत्नी स्वीकार करत हों परमिला। बोलो धरती मैया की, धरती मैया की, छत्तीसगढ़ महतारी की। सुनो जी। हाँ। माँ अम्बे के शरण में जाबो अउ नवा जिंदगी के शुरुआत करबो जी। ले चल परमिला। सुन लो अरजिया, हे महारानी, मैहर वाली। सारी मैया, मैहर वाली, सारी। सुन लो अरजिया, हे महारानी। सुन लो अरजिया, हे महारानी। मैहर वाली। सारी मैया, मैहर वाली, सारी। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते क्यों तरसाता माँ। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते ठोकर मैंने खाई। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते क्यों तरसाता माँ। तेरे दर पे आया हूँ माँ, दुख के कहानी लाया हूँ माँ, तेरे रहते ठोकर मैंने खाई। नैनों से बहेगा झर झर पानी, नैनों से बहेगा झर झर पानी। मैहर वाली। सारी मैया, मैहर वाली, सारी मैहर वाली, सारी मैया, तेकर ले ईमान से वो, आज बड़े बिहने सो के उठेंव बहिनी, राम राम के बेरा मोर डेरी आँखी ला का हो गे रिहिसे वो, गजब खाले ऊपर खाले पर गजब फरकत रहाय वो। मैं कथों दाई, आज बड़े बिहने मोर डेरी आँखी फरकत हे, अइसे का बात होई? गजब सोच म डूब गेंव दाई। सोचत सोचत कथों वो, माई लोगन के डेरी आँखी फरकई बने के बात ए, अउ हमर घर सरपंच ह गे हे रायपुर, रायपुर ले आत होही आँखी बंद, चुम्मुक ले बंद हो गे वो। ले ना, मोर आँखी मोला संकेत देवत हे हमर घर सरपंच अवइया हे कहिके, अउ सरपंच आही तहन मोला कही दाई। तुमला नइ कहाय वो, मोला कही कथों त मुठ ले देखथो दाई। मोला कही, ये सरपंची, ये घर दुवार ह कइसे दिखत हे वो? ये घर ह कइसे सुन्ना बोलत हे वो? भग्गू बेटा के कइसे आरो नइ मिले वो? अइसे कहिके बहिनी तरह तरह के सवाल करही वो। अउ मैं ओकर जवाब ला का दूहूं दाई? मैं तो सही अपन हाथ के ला दाई गोड़ मा कर डारे हंव वो। ले ना, बांचे बर कुछ ना कुछ उपाय सोचना जरूरी हे। अउ ये दे मैं तरिया नहाय बर गे रहेंव दाई, वो डहर उपाय ला सोच के आ हंव। फेर कोन जानी बहिनी, का उपाय ह लही, का नी लही। असमंज में पड़ गे हंव वो। फेर एक बात हे बहिनी, मोर उपाय ह लहे मत लहे, मैं तुमले एक ठन बात पूछथंव वो। नी लहे? ते काबर मुड़ी हलाथस आघू ले वो? आई, सही में नी लहे वो? फेर एक बात हे बहिनी, मोर उपाय ह लहे मत लहे, मैं तुमले एक ठन बात पूछथंव वो। माई लोगन के कतिक पावर होथे वो? आय? नी जानो? ये दाई दाई, त तुम कइसे माई लोगन बन गेव त या? पावर ला पूछे त नी जानन कथो दाई। सुनत हव बहिनी हो, माई लोगन के नानमुन पावर नइ हे, नानमुन शक्ति नइ हे, नानमुन अधिकार नइ हे वो। हाँ, नारी चाहे तो का नी कर सके वो, नारी चाहे बहिनी तो ये घर ला वो, ये घर ला मंदिर बना सकथे वो। अउ अगर इही नारी चाहे ना, अगर इही नारी चाहे तो घर ला राख बना सकथे। त का नानमुन पावर हे वो नारी के वो? ई बात बर कहावत याद आ गे बहिनी, कहावत सुनहू या? सुनहू का या? कहावत अइसन हे बहिनी, अरे मैं नहीं कहती, बुजुर्गों ने कहा है। कहा है। मैं नहीं बोलंव दाई, आहा, मैं नहीं बोलंव। मैं छोटी मुंह बड़ी बात नहीं करूं। ये दे पाका मेछा के बइठे, ये दे, ये दे सियान मन वो, ये दे पाका चुंदी, पाका दाढ़ी मेछा के बइठे, ते मन किहिन हे, ई मन किहिन हे। अरे मैं नहीं कहती, बुजुर्गों ने कहा है। कहा है। जो कहा पर कितना सच कहा है। हाँ, वो सच बात ला जानथव वो। तुमला तो पावर ला पूछे तो मिटका देव दाई। अउ वो सच बात ला मैं बतात हंव, अगर मोर बात म तुमला विश्वास नइ हे, त मैं जगह खड़े हंव, मैं हरों, मैं जगह खड़े हंव, तुम दउड़ के जाओ अउ रमायन ला धर के आओ। बाकायदा रमायन ला खोल के देख ले, बाकायदा तुलसीदास ह लिख दिस हावे, नारी से देवता हारी। जब नारी से देवता हारथे, त हमर घर सरपंच मैं नी हरहूं वो? हैं? अइसे मीठा मीठा वाणी बोलहूं, अइसे मोर मया के बंधन म जकड़ के रखहूं, भग्गू के नाम लोग मुख म नइ आन देंव वो। आइए मास्टर। हाँ। तोर घड़ी म कतिक समय होय हे? 5 बजलो। 5 बजलो? तो? फिक्स 5। फिक्स 5 बजे 3 ठन 9 बोला हाथ हे। आई, 5 बज के 3 मिनट होत हे कथे दाई। का 5:30 बजे आही वो, का 6 बजे आही? आय के पहिली चुगला के तैयारी करके राखे रथंव वो। टार गा। सफेद शर्ट वाले, तोला हुरा देके हमर घर सरपंच कहात रहे, भगवान कसम। जी भर के देखा टेवली मा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, बने ला निहार के। आ जाए जोड़ी मोर के परदेस में। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धन ला निहार के। आगे बिहनिया ले मोरो डेरिया के भरकत रहिथे। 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 छानी पर बइठे कौआ कावे कावे करत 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 रहिथे। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। आ जाही जोड़ी मोर के परदेस में। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। अरे का करबे संगवारी हो, गजब दिन के बाद रायपुर से आज मैं घर जात हूँ। जब घर से रायपुर गया हूँ, तो जाते वक्त हमर ये सपैया बोले रहे हूँ, भागू बेटा ला कहे रहे हूँ कि जैसे रायपुर पहुँचो तो फोन करके बता देहूँ, या नहीं तो चिट्ठी लिख के भेज देहूँ करके। लेकिन संगवारी हो, रायपुर जाए के बाद न तो मोला फोन करे के समय मिलिस, न तो चिट्ठी लिखे के टाइम मिलिस। हमर ये सपी घर में सोचत होही, ले देखे, सरपंच रायपुर जाए के बाद घर के याद ला भुला गे अइसे करके। लेकिन अइसे कोन इंसान हे जेन घर ला, बीबी और बच्चा ला भुला सकथे? जाओ घर में, मोर भग्गू बेटा देखही, मोर बाबू जागे कि बहुत खुशी हो जाही। जी भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा, धनी ला निहार के। सरपंचनी, अरे ये सरपंचनी। ते आगे जोड़ी? आई, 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 कते रोड में ले आहस राजा? मोर नजर ला तो मैं ये रोड में लगा हमर मालिक। सरपंचनी, हाँ? अरे ते ये तो बता कि लोटा में पानी लेके मंदिर जात हस कि मस्जिद जात हस? सरपंच, कैसे उटपुटांग सवाल करथस जी? तैं मोला कथस कि सरपंच, ये लोटा में पानी धर के मंदिर जात हस या मस्जिद जात हस? मोला का देथे राजा मंदिर अउ मस्जिद जाए के वो? इधर ते सियान मन कहिथे जोड़ी, घर में नांग देवता, घर में नांग देवता भीमोरा पूजल जाए। सरपंच, हाँ। मोला भीमोरा पूजल जाते हैं मालिक, ये लोटा के पानी में तुम्हर बार निकाल के खड़े हो मोर राजा। अरे वाह सरपंचनी, अरे लोटा में पानी लेके ते मोर बर इंतजार करत हस। हाँ वो। लेकिन कैसे जान को कि सरपंच रायपुर से आज घर अवइया हे करके? सरपंच, आज बड़े बिहनिया में सो के उठेंव ना, मोर डेरी आँखी गजब फरकत रहय। मोर डेरी आँखी ल कथों, हमर घर सरपंच आथे ले डेरी आँखी बंद हो जाथे हे, चुमुक ले बंद होइस राजा, वतका समय ले जोड़ी, लोटा म पानी धर के तुम्हर इंतजार में लगे हों राजा। अरे वाह सरपंचनीन वाह। ले आ मालिक, गोड़ ला धो दूँ। आ मोर गोसैया, आ या ना मोर धनी, आ या ना मोर पति परमेश्वर। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। सरपंचनीन, का बात हे? खड़े हो जा। सरपंच? हाँ। मोर पैर पर तुमला विचित्र लागत होही राजा। हाँ। सुनत हो मालिक, तुमन ले घर ले जाए कतका दिन हो रिहिसे वो? 1.5 महीना। सुनत हो मालिक, 1.5 महीना तक के हाथ ह तुमन चरण ल छुए बर। नैन ह तुमन ला देखे बर तरस गे रिहिसे राजा। अइसे मोर मन लगथे स्वामी कि तुम्हर चरण म रात अउ दिन अइसे गिरे रहतेंव। अरे वाह सरपंचनीन वाह, अरे नारी होना ते तोर जइसन होना चाहिए। अरे तोर मान मर्यादा ला देख के तो मोर दिल गदगद हो गे। वाह रे नारी। का कहे सरपंच? मोर मान मर्यादा? ते मोला काबर फूलोथस मोर मालिक? हैं? ये मोर कते करा के मान अउ मर्यादा हे वो? ये तो मोर नारी धरम के कर्तव्य मालिक। सरपंच, मैं अगर तुम्हर चरण ले नइ धोहूं, तुम्हर चरण ले नइ पखारहूं, त वो खड़े तिकर पखारे बर थोड़े जाहूं मोर राजा। सरपंचनीन, हाँ? अरे अइसने ढंग के मार्गदर्शन ए गांव के महिला मन ला तोला देना हे, ताकि ए गांव के महिला मन भी अपन पति के अइसने मर्यादा करे, सेवा सत्कार करे, मान अउ सम्मान करे। सरपंच, तेकर बर टेंशन मत ले। मैं काली ये गांव भर बिहने फजर ले प्रचार में लग जाहूं मालिक। घरों घर जाना हे, एक घर ला नहीं छोड़ना हे, बतात हों। पूरा ये चिखली भर सब ला बताहूं वो। भग्गू के बाप, हाँ? गांव डहन का हाल चाल हे, घर में का हाल चाल चलत हे? आज तो हमर गांव में मंडई होय हे वो। अच्छा। हाँ, मंडई होय, तुम्हर करा गजब फोन लगाएंव, त तुम्हर मोबाइल ला कहाँ रखे रहे वो? मोर मोबाइल ह बंद पड़े हे। आई, दू तीन बार ले टराई करेंव, लगबे नइ करिस। ओतकी जान हमर गांव में पटेल अउ कोतवाल आ गे वो। काबर वो? सरपंचिन, गांव में मड़ई करत हन, हाँ। ओकर उपलक्ष्य में नाचा कूदा रखबो वो। अच्छा। मैं केहेंव बने बात हे गा। हाँ। अउ हमर घर सरपंच तो रायपुर गे हावे। हाँ। फोन लगात हों त लगबे नइ करत हे। अइसे सोचेंव त का बात हे, नहीं हमन चंदा बर आय हन। हाँ। भाई, नाचा कूदा करहू त चंदा देना जरूरी हे। अइसे सोचेंव जोड़ी, आलमारी ले निकालेंव एक ठन नोट। तुम्हर गड्डी भीतर के ला, हाँ। करेंसी रिहिस ना? अच्छा। उहाँ के एक ठन नोट निकालेंव 1000, अउ चंदा दे हों राजा। बने। रायपुर में रहेव, लेकिन 24 घंटा घर में ध्यान बसे रहे, बनिहार भुतियार मिलिस कि नहीं मिलिस करके। ए दाई, तैं बनिहार भुतियार के बात ल कथस, ये चिखली में कोन ह नहीं जाने वो? ये चिखली में कोन नहीं जाने? ये चिखली में जब मैं एक बनिहार तियारे जब गली में रेंगथंव ना राजा, मोला देखे ना, ये गली में 10 बनिहार तैयार होथे। मतलब ये गांव में तोर दबाव हे। दबाव नहीं राजा, मोर सुभाव हे। अइसे का भग्गू के माँ? हाँ? घर कइसे सुन्ना सुन्ना लगत हे? भग्गू कहाँ गे हे? कइसे कहे वो? अरे भग्गू कहाँ गे हे कथों? ओहो, मैं तोर मया के मारे राजा, भगवान कसम वो, लइका के बात ला भुलात हों। आज हमर चिखली में मड़ई होय हे केहेंव ना? हाँ। मड़ई देखे बर ये गांव के, ये गांव के दे दाई, ये दे भाई, अउ ये लोग लइका सियान गंवार सब गिन मालिक। हाँ। ओला देखिस त भग्गू बेटा मोला कथे माँ, सबो मन जाथे माँ, महूं जाहूं। मैं केहेंव नी भेजहूं त लइका रो दिही। अच्छा। अइसे सोचेंव जोड़ी, आलमारी ले निकालेंव 100। हाँ, अउ जा बेटा देखे बर कहिके देखे बर भेजेंव मोर राजा। भग्गू के माँ। हाँ? अरे भाई तैं जानत हस, कोई डहर ले घूम फिर के आथंव, लइका ले एक नजर देखथंव त मोर मन ह माढ़थे। गजब दिन के बाद रायपुर से आज घर में आय हों, भग्गू घर में नहीं हे, त भग्गू बिगर घर सुन्ना सुन्ना लगत हे। भग्गू के माँ, तैं घर में रहे रह, मैं कनी गांव के सियान मन सन मुलाकात कर लेंव अउ लइका मिल जाय त लइका ला घर में लेके आ जाथंव। तैं काबर धकर लकर करथस जोड़ी? हैं? अभी रायपुर ले थके मांदे हस दाई, एक कनिक पलंग में जाके सो जा, मैं सरसों तेल धर के आवत हों दाई, अउ तुम्हर हाथ गोड़ के मालिश करहूं मोर राजा। सरपंचनीन, हाँ? मोला बस्ती डहर ले घूम के आन दे, ओकर बाद तोर मन भर के मालिश करबे। जाबे ते में वो? मैं बोल देंव ना कि जाना जरूरी हे करके। कइसे उल्टा पुल्टा हो जाही का वो? हैं? अउ मैं तो लंबा लंबा सपना देखत हों दाई, अइसे मीठा मीठा वाणी बोलहूं, अइसे मोर मया के बंधन में बांध के रखहूं, तब भग्गू के नाम लेकर मुख मा नी आन देंव कहिके या। अब ये जतका बेर ले आहे, ओतका बेर ले कथे, "सरपंचीन, मैं बस्ती डहन जाहूं, सरपंचीन, मैं बस्ती डहन जाहूं।" अब ये कोनो बस्ती डहन चल दिस दाई, अब बस्ती डहन कोई एक के कोई दू बताई। तब तो मोर तो देवारी पुर गे दादा। हव, कोन जानी दाई, का एटम बम कहिके फोरही वो, का टिकली फटाका कहिके फोरही दाई। हाँ। एक कप चाय नइ पियस राजा? चाहा? हाँ? जब तक के लइका ले एक नजर नइ देखहूँ, तब तक के चाय तो का, ए घर में एक गिलास पानी नइ पियँव। मोर आशा के पाग ह नइ आथे। भगवान, 3 किलो गुड़ के पाग धरेंव दाई, पूरा पानी बोहाथे वो। अब एला जादा रोके के प्रयास करहूँ, ये जान डारही। दाल में काला, बरी में मसाला, तब सरपंच जी भर के पानी लगा दे दाई। त ते जाते ससुआ। अरे मैं बोल देंव ना कि जाना जरूरी हे करके। जा, जा दाई।